नमस्कार, बादल खबर में स्वागत बाटे। आज मिति 2081 कार्तिक 11 गते यानी 27 अक्टूबर 2024। सुनल जाओ देश दुनिया के आज के 10 को प्रमुख खबर सब। 12 में तेज हथियार प्रहार करके एक जने के हत्या भइल बाटे। महागढ़ीमई नगरपालिका एक नयका टोल में स्थानीय 50 वर्षीय श्री नारायण यादव के अज्ञात हथियारधारी सब हत्या करे बाटे। 12 के प्रहरी प्रवक्ता डीएसपी प्रकाश सापकोटा के अनुसार शनिचर के रात 8 बजे घर नजीके के सड़क में उनका ऊपर गर्दन में तेज हथियार प्रहार भइल रहे। उनका प्रादेशिक अस्पताल कलिया में इलाज के क्रम में मृत्यु भइल डीएसपी सापकोटा बतैले बानी। हत्या बारे था अनुसंधान हो रहल जिला प्रहरी कार्यालय 12 जनैले बाटे। शनिचर के रात 12 में भइल 60 वर्षीय श्री नारायण यादव के हत्या आरोप में अभी तक 12 प्रहरी 6 जने के पकड़ ले बाटे। बीतल रात करीब 8 बजे अपने घर अगाड़ी यादव ऊपर तेज हथियार प्रहार करके घेटे रेतल गई रहे। तत्काल उनका के इलाज के खातिर प्रादेशिक अस्पताल कलिया में ले जाके क्रम में रास्ता में मृत्यु भइल रहे। ओकरा बाद घटना स्थल फूक के प्रहरी के टोली मुचुलका उठा के अनुसंधान करत गया पर अभी तक 6 जने के पकड़ाव कैल गई। जिला प्रहरी कार्यालय 12 के परिणाम परीक्षक प्रकाश सापकोटा जानकारी दिल बानी। घटना के अनुसंधान चल रहा से पकड़ाव पड़ल 6 जने के प्रहरी के परिचय अभी तक गोप्य रखले बाटे। यादव के लाश पोस्टमार्टम बाद परिवारजन के दाह संस्कार के खातिर बुझा के ले गई समेत प्रहरी प्रवक्ता सापकोटा जनले बानी। पारसा के पटेरो सुगली गाँव पालिका से वन गस्ती टोली बीतल रात काठ सहित एगो मोटरसाइकिल बरामद कैले बाटे। गाड़ी में साझेदारी वन उपभोक्ता समूह के अध्यक्ष शहरुम राउत गदी आ सब डिवीजन वन कार्यालय बसंतपुर के रेंजर विजय यादव के नेतृत्व में गई गस्ती टोली बीतल रात 2 बजे के समय में पटेरो सुगली गाँव पालिका वार्ड नंबर 5 निचुटा गांव नजीक से 85 प 5668 नंबर के मोटरसाइकिल में लोड कैल गई सखुआ के गोलिया काठ सहित मोटरसाइकिल पकड़ाव कैल गई डिवीजन वन कार्यालय बीरगंज के डिवीजन वन अधिकृत मंजूर अहमद जानकारी दिले बानी। वह टोली जिला भवानी गांव पालिका 5 में पड़े वाला भलुआही नदी में बालू उत्खनन कर रहा अवस्था में एगो ट्रैक्टर भी नियंत्रण में लियल गई डिवीजन वन अधिकृत मंजूर अहमद जानकारी दिले बानी। बरामद कैल गई काठ सहित मोटरसाइकिल आ बालू सहित ट्रैक्टर आवश्यक कार्रवाई के खातिर सब डिवीजन वन कार्यालय बसंतपुर में राख के अनुसंधान हो रहल डिवीजन वन अधिकृत अहमद बतैले बानी। बीरगंज के व्यापारी प्रेम कुमार जाटिया आज परसा प्रहरी के हिरासत में पड़ल बानी। परसा जिला अदालत के आदेश अनुसार उनका के दोपहर 2 बजे लिंक रोड स्थित यूनिक फार्मास्यूटिकल्स के कार्यालय से पकड़ाव कल गई बाटे। प्रहरी चौकी घंटा घर के असई लाल बाबू यादव के नेतृत्व के टोली जाटिया के पकड़ाव कल गई जिला प्रहरी कार्यालय परसा में बुझावल गई बाटे। 2071 साल में बीरगंज के छपैया स्थित श्रीराम कॉलोनी में माटी पहुंचावे के काम वापत ठेकेदार कंपनी सत्य सप्लायर्स के 5 लाख रुपया न दिहल विवाद ठेकेदार कंपनी अदालत में मुद्दा दायर कैले रहे। उक्त मुद्दा में परसा जिला अदालत 2071 बैसाख 2 गते जाटिया के ठेकेदार कंपनी के बीगो भरावेला आदेश दियल गई रहे, लेकिन बीगो न भरला बाद अदालत 2081 कार्तिक 2 गते के फैसला में उनका के 6 महीना कैद सजाए तोकत बीगो वसूल करेला प्रहरी पत्रचार कैले रहे। तिहार पर्व के लक्षित करत अखाद्य पदार्थ प्रयोग करके लड्डू उत्पादन कर रहा 2 लड्डू उद्योग में आज बाजार अनुगमन समिति छापा मार के सीलबंदी कैले बाटे। वाणिज्य आपूर्ति तथा उपभोक्ता संरक्षण कार्यालय बीरगंज के प्रमुख सुनील चौरसिया के नेतृत्व में श्रीपुर और रानी घाट के 2 स्थान में संचालन में रहल उद्योग सब में छापा मारल गई बाटे। अनुगमन टोली में सहभागी जिला प्रशासन कार्यालय परसा के प्रतिनिधि गौरीशंकर गुप्ता के अनुसार श्रीपुर और रानी घाट में घर भाड़ा में लेके भारतीय नागरिक द्वारा संचालन में रहल उक्त उद्योग सब में खाद्य रसायन रंग बेसन के बदला कनिका आ गेहूं के आटा के प्रयोग करके लड्डू उत्पादन हो रहा मिलल बाटे। श्रीपुर में बिहार जमुई नीरज यादव और रानीघाट में हुए स्थान के वीरेंद्र यादव नेपाल सरकार की अनुमति बिना ही स्वास्थ्य हानिकारक खाद्य वस्तु के उत्पादन करत रहे। गुप्ता के अनुसार शोधपूछ के क्रम में उक्त भारतीय नागरिक सब उत्पादन कर रहा कम सल गुणस्तर के लड्डू बीरगंज के मिठाई दुकान आ होटल सब में प्रति किलो 150 रुपये में बेचल बतावल गई बाटे। नेपाल सरकार के कोनो भी निकाय में दार्ता न भइल अनाधिकृत रूप में संचालन कल गए उद्योग सबके तत्काल सीलबंदी कल गई बाटे। साथ ही श्रीपुर उद्योग संचालक नीरज यादव के 20,000 रुपया जुर्माना कल गई बाटे। ऐसे ही मुरली चौक स्थित क्षीर सागर होटल में भी अनुगमन कैले पर खाद्य लड्डू बिक्री के खातिर रखल गई अवस्था में मिलला बाद होटल संचालक के भी 20,000 रुपया जुर्माना कल गई बाटे। सशस्त्र प्रहरी नेपाल में प्रतिबंधित विस्फोटजन्य पदार्थ पटाखा बरामद करके नष्ट कैले बाटे। बीरगंज महानगर पालिका वार्ड नंबर 31 स्थित सशस्त्र प्रहरी सुरक्षा बेस कैंप
सोलखपुर भारत से अवैध रूप में ले आ रहल पटाखा नियंत्रण में लिहल गई बाटे। नेपाल सरकार से पैठारी में प्रतिबंध लगावल पटाखा चारण पर्व तिहार आ छठ के अवसर में लुका छिपा के ले आ रहल अवस्था में सशस्त्र प्रहरी बरामद कैले बाटे। बरामद पटाखा के अनुमानित मूल्य 1,20,000 रुपया रहल बाटे। सशस्त्र प्रहरी के गश्ती टोली उक्त पटाखा बरामद करके वार्ड सदस्य वीरेंद्र चौधरी, प्रहरी चौकी मिलन चौक के प्रहरी सहायक निरीक्षक दीपक अधिकारी, प्रहरी हवलदार रमेश प्रसाद शाह, सगरमाथा टेलीविजन के पत्रकार बालेश्वर गौरव तथा स्थानीय मुक्ति यादव के रोहबर में नष्ट कल गई जानकारी सशस्त्र प्रहरी निरीक्षक संजीव खड़का तेले बानी। पारसा जिला के यातायात व्यवस्था कार्यालय बीरगंज अंतर्गत के ट्रायल सेंटर में अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग के टोली लगातार दूसरका दिन भी निगरानी कैले बाटे। हेठौड़ा कार्यालय से खटल टोली बीरगंज महानगर पालिका वार्ड नंबर 23 पर सौनी बिरता स्थित ट्रायल सेंटर में अनुगमन तथा निरीक्षण के निरंतरता दिले बाटे। 3 महीने से अवरुद्ध रहल ट्रायल प्रक्रिया के शनिचर के दिन से फिर सुचारू कल गेल रहे। कार्तिक 4 गते सवारी चालक अनुमति पत्र के खातिर सूचना प्रकाशित भइल संगे 9 गते शुक्रवार लिखित परीक्षा संपन्न भइल रहे था। शनिचर के आज क्रमशः मोटरसाइकिल, स्कूटर तथा कार, जीप, डिलीवरी वैन, टेम्पो, ऑटो रिक्शा, ई रिक्शा के प्रयोगात्मक परीक्षा ट्रायल संचालन कल गेल रहे। अख्तियार के प्रहरी निरीक्षक विमल गिरी के नेतृत्व में गई टोली ट्रायल प्रक्रिया पारदर्शी या निष्पक्ष बनावे के खातिर प्रत्यक्ष रूप में ही सभी गतिविधि सब में निगरानी कर रहल बाटे। ई क्रम में कोनो भी अनियमितता वा त्रुटि होके ना देवेला टोली गहन रूप में परीक्षा प्रक्रिया में सहभागी सबके निरंतर अवलोकन कैल जनावल गई बाटे। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग हेठौड़ा के प्रमुख उमाकांत आचार्य सेवाग्राही से प्राप्त जुरी या शिकायत के आधार में निगरानी कैल गेल बताइले बानी। बीरगंज महानगर पालिका ग्रीन सिटी सामुदायिक प्रहरी सेवा केंद्र के संयुक्त आयोजना में ई वर्ष के दीपावली पर्व के लक्षित करके रात्रि बाजार सोमवार से संचालन हो रहा बाटे। दीपावली की रौनक थपत ई रात्रि बाजार आर्थिक गतिविधि के बढ़ावा देवे के महानगर के मेयर राजेश मान सिंह के विश्वास रहल बाटे। आदर्शनगर चौक से पुराना बस पार्क तक के क्षेत्र के समेट के 4 दिन चले वाला ई बाजार से नजदीक आ रहल चाण पर्व के विशेष तैयारी आ झलका देवला बाटे। खाना के विभिन्न प्रकार, लता, कपड़ा, कॉस्मेटिक, भाड़ा कूड़ा, अन्य सामग्री सब स्टॉल सब उपभोक्ता के आकर्षण के केंद्र करे के अपेक्षा कल गई बाटे। बाजार में नेपाली संस्कृति परंपरा के झलकावे वाला झांकी के प्रस्तुति, चाण पर्व के शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम के आयोजना कल जाई। बीरगंज में आर्थिक गतिविधि बढ़ावेला आ व्यापार के प्रोत्साहन देवेला ई बाजार सकारात्मक प्रभाव पारी कह के मेयर सिंह बतैले बानी। विशेष करके रात के समय में बाजार के चलायमान राखत व्यावसायिक लाभ बढ़ावे के ई कदम के महत्वपूर्ण मानल गई बाटे। व्यवसायी सब के पूर्ण सहयोग रहल बाटे त रात्रि बाजार से बीरगंज के आर्थिक गतिविधि वृद्धि करेला बड़का योगदान पहुंचा सके के विश्वास लिहल सिंह बतैले बानी। उड़ान अनुमति न लेके काठमांडू आयल थाई एयर एशिया के विमान के नियामक नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण कार्रवाई कैले बाटे। थाईलैंड से काठमांडू आयल उक्त विमान के अवतरण करे देवेला कार्रवाई कल गई बाटे। करीब 1 घंटा होल्ड भेला बाद विमान काठमांडू स्थित त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में अवतरण कैले रहे। प्राधिकरण के सूचना अधिकारी ज्ञानेंद्र भूल के अनुसार थाई एयर एशिया के उड़ान तत्काल के खातिर निलंबन कल गई बाटे। नेपाल के आधिकारिक एजेंट GSA भी रद्द भइल बाटे। यात्री के सुरक्षा आ मानवीयता के कारण से आज की उड़ान के अनुमति देके विमान अवतरण कल गेल रहे। अब तत्काल के खातिर नेपाल के संपूर्ण अनुमति रद्द कल गेल बाटे। GSA भी रद्द भइल बाटे। थाई एयर एशिया से अक्टूबर 26 अर्थात कार्तिक 10 गते तक के खातिर मात्र उड़ान अनुमति ले रहे। अनुमति न लेके विमान अवतरण करके खोजला बाद प्राधिकरण से कार्रवाई कल गेल बाटे। प्राधिकरण 27 अक्टूबर 2024 से लेकर 31 मार्च 2025 तक उड़ान तालिका सार्वजनिक कैले बाटे। थाई एयर एशिया गत आश्विन 16 गते से त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में फिर उड़ान शुरू कैले रहे। कनाडा के प्रहरी प्रमुख माइक डुहेम खालिस्तान समर्थक हरदीप सिंह निज्जर के हत्या में भारत सरकार संलग्न रहल मजबूत प्रमाण देखल गई दावी कैले बानी। भारत में खालिस्तान राज्य के मांग करत निज्जर के भारतीय खुफिया एजेंसी कनाडा में ही पहुंच के हत्या कैल प्रशस्त प्रमाण रहल प्रहरी प्रमुख डुहेम बतैले बानी। BBC हिंदी जनल बाटे। भारत के उच्च स्तर के आदमी सब कनाडा के भूमि में हिंसा आतंक के अभियान में संलग्न रहला पर भी रहल उनकर दावी बाटे। भारत अभी तक कनाडा के प्रहरी प्रमुख माइक डुहेम्स से लगावल गए आरोप के जवाब दिले नहीं खे, लेकिन इससे पहले एक आरोप के भारत अस्वीकार करत आयल बाटे। निज्जर के हत्या के लेके भारत और कनाडा बीच के संबंध में दरार आइले बाद दोनों देश कूटनीति के निकाला तक कदम चल चुकल बाटे। भारत संग के संबंध बिगड़ला बाद लाखों भारतीय विद्यार्थी कामदार के लक्षित करके कनाडा कड़ा नियम सब जारी कर रहल बाटे। बांग्लादेश साफ चैंपियनशिप 2024 के फाइनल में प्रवेश कैले बाटे। आज त्रिपुरेश्वर स्थित दशरथ रंगशाला में भइल पहिलका सेमीफाइनल में भूटान पर 7-1 के फराक किला जीत निकालत बांग्लादेश फाइनल में प्रवेश कैले बाटे। बांग्लादेश के जीत में तेहुरा खातून हैट्रिक कैनी, सबीना खातून 2 आ ऋतुपूर्णा चकमा तथा सेउली आजिम 1-1 गोल कैनी। भूटान के खातिर एकमात्र गोल डेकी लाजोम कैले रहले।
आज के खातिर बादल खबर इतने, फिर बिहान देश दुनिया के मुख्य खबर लेके आबे करम। तब तक विदा दी, नमस्कार।